जम्मो छत्तीसगढ़ वासी मन बर खुशखबरी हे, पतंजलि अपन पौवा उतार दे हे। दूसर ब्रांड के पौवा पीहू त फेफड़ा खराब होही, पतंजलि के पीहू त नइ होय। हमर ब्रांड के पौवा ला आप मन अपन लइका लोग सुद्धा संगे म पी सकथो। ए हा पतंजलि के हरे। अउ हमर ठर्रा पूरा तरीका से पारिवारिक ठर्रा ए, एला सगा सोदर माई पीला सब एक साथ पी सकत हव। हमर पौवा के स्वाद ह अइसे हे कि आदमी मन मांग मांग के पीथे। तैं कइसे थोथना लमा के बइठे हस? कुछु कहिबे तहान मुंह ल फुला देथस। अरे का बताओं रमेश्री, अपन दरद ला अपने कर ही रहन देथों। का तैं मोर ले मया नइ करस राजा? मोला नइ बतास, मोर कसम हे जा। अरे का बताओं रमेश्री, अब तैं अतना ही जिद करत हस, तब बतावत हों। मोर पीछू डहर बड़े जन फुंसी हो गे हे, न हागत बनत हे, न पादत बनत हे। तेकरे सेती केहे रेहेंव राजा, एती तेती बहिर बइठथस त डबरा के पानी म झन धोए कर कहिके। मोर बात ला समझे के कोशिश कर रमेश्री, अचानक भयानक बुखार लगही त मैं कहाँ जाहूँ पानी खोजे बर? तेकरे सेती कहिथों राजा, अपन गाड़ी में एक ठक पानी बोतल रखे कर, कभू भी लगथे त ओला धर के जाए कर कहिके। ये सब बात ला छोड़ रमेश्री, मोर फुंसी कइसे बाढ़ही तेकर बारे में बता। बहुत पिरावत हे मोला। तो जय जोहार संगवारी हो, हीरा सिन्हा के जय जोहार हे। अउ संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगथे, वीडियो ला आप मन कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। अउ हमर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नइ करे हो संगवारी हो, त सब्सक्राइब के बटन में जाके दबाओ, बेल आइकन ला प्रेस करो ऑल में, अउ हर नोटिफिकेशन आप मन पावत रहो। तो संगवारी हो, हंसो हंसाओ, कोरोना भगाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कइसे लागिस कमेंट में बताहू, अउ वीडियो पसंद आइस लाइक कर दो, अउ नइ पसंद आइस डिसलाइक कर दो, अउ अइसने वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर दो।